आकाशवाणी एट 90। नमस्कार, मैं प्रगति पंडा रायगढ़ से। सर्वप्रथम मैं आकाशवाणी के 90 वर्ष पूर्ण होने पर आकाशवाणी के समस्त आयोजकगण और श्रोतागण को हार्दिक शुभकामनाएं देती हूँ। मैं आकाशवाणी रायगढ़ की बचपन से नियमित श्रोता रही हूँ। उस समय पढ़ाई और खेल कूद के साथ साथ आकाशवाणी के कार्यक्रम सुनना बहुत ही अच्छा लगता था। आकाशवाणी के संगीत कार्यक्रम से मेरी रुचि संगीत में बढ़ी। आकाशवाणी से प्रसारित होने वाले कई कार्यक्रम जैसे माटी के गीत, दीदी के गोठ, हेलो संगवारी, किसानवाणी का प्रसारण किया जाता है, जिससे मनोरंजक और सूचनाप्रद जानकारियाँ प्राप्त होती हैं। क्षेत्रीय, राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय स्तर पर मनाए जाने वाले सभी खास अवसरों पर आकाशवाणी का विशेष कार्यक्रम समाज को संगठित व जागरूक बनाता है। आज सोशल मीडिया के युग में भी आकाशवाणी का स्थान अद्वितीय है, जिसे बच्चे, युवा वर्ग, बुजुर्ग सभी सुनकर आनंदित होते हैं। पत्र व्यवहार के माध्यम से आकाशवाणी समाज से जुड़ी हुई है, जो बहुत ही रोचक है। मैं आकाशवाणी के समस्त कर्मचारीगण का हार्दिक आभार व्यक्त करती हूँ। धन्यवाद।